जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 14 के एक ठो बिंदु हवय, समीकरण पर आधारित उदाहरण। मतलब ये वीडियो में हमन ह समीकरण के ऊपर आधारित कुछ उदाहरण ला हल करबो, ठीक है। अंग्रेजी में आप मन ला बताऊं तो आप मन ला मैं क्लास 6 के चैप्टर नंबर 14 के एक पॉइंट हवय, example of based on equation, ठीक है। येला हिंदी में बोलथन समीकरण पर आधारित उदाहरण, और इही ला अंग्रेजी में का बोलबो, example of based on equation। तो ठीक है संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 2, उदाहरण क्रमांक 2। ये ह का बोलत हे, किसी संख्या में 6 की कमी करने पर वह संख्या 10 हो जाती है, वह संख्या क्या होगी? ठीक है, प्रश्न ला समझे के प्रयास करो। बोलत हे कोई संख्या हवय जेमा 6 कम करबे तो ओह का बन जही? 10। ठीक है, ओकर बाद पूछथे कि वह संख्या का होगी। तो कोई संख्या रही जेन म हमन 6 कम करबो तो ओह 10 बन जही। तो आखिर ओह कौन से संख्या रही जेमा हमन ह 6 कम करबो तो 10 हो जही? ठीक है, तो संगवारी हो, मैं आप मन ला ये जो कथन ला समीकरण में कैसे परिवर्तित करथे, वोला मैं हा बताए हूँ। ठीक है, आप मन हा प्रश्नावली 14.1 में जाके देख सकत हो वीडियो ला। ठीक, तो संगवारी हो, चलो लिखथन। ठीक है, तो वह संख्या क्या होगी कहत हे, तो हमन ला पता नहीं है क्या होगी, तो एमे लिख देथन माना वह संख्या, ठीक है, वह संख्या x होगी। ठीक है, x होगी। अब x ह ऐसे संख्या हरे जेमा 6 कम करबो तो 6 के कमी आही तो कतका बन जही? 10। ठीक है, तो ए मेर आप मन लिखा प्रश्नानुसार। ठीक है, प्रश्न के अनुसार का बोलत हे, कोई संख्या रही, ठीक है, ओला हमन मानेन x, ओमा 6 के कमी आही। देखो, ऋण चिन्ह मतलब का होवत हे? कमी आवत हे। x म 6 के कमी आवत हे, तो संख्या का बन जही कहत हे? हो जाती है, वह संख्या 10 हो जाती है, तो संख्या का बन जही? 10। ठीक संगवारी हो, अब आप मन देखा हो, ये हा एक समीकरण बन गए हे। समीकरण म बराबर के चिन्ह हवय, दू ठो पक्ष हवय, चर राशि के उपयोग करे गे हे। ठीक है, मतलब ये हा समीकरण हरे। तो अब आप मन हा जानत हो कि समीकरण ला मैं आप मन ला हल करे बर सिखाए हव, है ना? तो हमन ला का करना रहिथे, ये चर राशि के मान निकालना रहिथे, और उही मान ह समीकरण के हल रही। तो x ला रहन दव, ये 6 ला कैसे हटाए जाए, एकर बारे में सोचव। ठीक है, तो ये एकर बर हमन लिखथन कि दोनों पक्षों में 6 जोड़ने पर, ठीक है, दोनों पक्ष में का करबो हमन? 6 जोड़बो। ठीक है, तो x ऋण 6 हवय, ये वाला पक्ष म एमा 6 जोड़ दव। ठीक है, एती बर का हवय? 10 हवय, इहू म का करना है? 6 हमन ला जोड़ देना है। दोनों पक्ष म का करेन हमन? 6 6 ला जोड़ देन, ठीक है। अब आप मन देखव, ये का हवय? धन क्षय, अउ ये ह का हवय? ऋण क्षय। धन अउ ऋण आपस म घटथे, तो जब क्षय म क्षय घटही तो का बचही आप मेरा? शून्य। तो एला इही में ले का करव, इसे कटा दव, तो आखिर ए मेर का बचिस? एक्स, ठीक है। अउ एला देखव, ये 10 धन 6, तो 10 में जब 6 जोड़बो तो कतका मिलही हमन ला? 16, ठीक है। तो एकर उत्तर आगे हमर मेर 16, ठीक है। मतलब 16 ही ह ऐसे संख्या हरे जेमा 6 के कमी आही तो कतका बन जही ओहा? 10। तो संगवारी हो, एक बार अउ आप मन समझव शुरू से। हमन ला बोलिस, किसी संख्या में 6 की कमी करने पर वह संख्या 10 हो जाती है, ठीक है। ये हमन ला अभी बताइस, और वह संख्या क्या होगी, ये प्रश्न होगे। तो हमन हल लिखेन, ओकर बाद हमन ला पता नहीं रहिस कि क्या होगी, तो हमन मानेन कि वह संख्या एक्स होगी, जेन म 6 के कमी आही तो ओहा 10 बन जही, ठीक है। तो प्रश्न के अनुसार लिखेन, एक्स म 6 के कमी आही तो का बन जही? 10, है ना। अब हमन ला ये एक्स के मान ज्ञात करना है चर राशि के, तो हमन ये 6 ला हटाए के प्रयास करेन। 6 ला हटाए बर का करेन हमन हा, ये ऋण 6 रहिस हे, तो हमन दोनों पक्ष म का करेन, 6 जोड़ देन। तो ये मेर धन 6 होगे और ये मेर भी धन 6 होगे, और ये ऋण 6 और धन 6 आपस में यहाँ 0 बन गे, एकर सेती कट गे, का बच गे मेर? एक्स। और एती बर जब 6 जुड़े हे तो 10 धन 6 कतका होगे? 16। तो एक्स बराबर 16। अब ए मेर एक्स के जगह में यदि आप मन ह इसे 16 बोलहू तो का लिखाही? वह संख्या 16 होगी, जेन म आप मन 6 कम करहू तो 10 बन जही। तो संगवारी हो, अब हमन उत्तर के जांच करथन। उत्तर के जांच करे बर हमन ला ये समीकरण के जरूरत होही, ठीक है। अउ ये एक्स के जो मान निकाले हन हमन, एक्स बराबर 16, ये दोनों के जरूरत होही। तो चलो संगवारी हो, उत्तर के जांच करथन। तो संगवारी हो, हमन ला उत्तर के जांच करना है, ठीक है। तो उत्तर के जांच करे बर हमन हा लिखबो, ये जो हमर समीकरण हवय ओला हमन लिख लेथन, एक्स ऋण 6 बराबर 10, ठीक है। अब आप मन ला का करना है, ये एक्स बराबर का मिले हमन ला? 16। तो एक्स के जगह म आप मन का लिख दिहू? 16, ठीक है। ऋण 6 बराबर 10, ठीक है। ये मेर आप मन लिख लहा कि एक्स बराबर 16 रखने पर, ठीक है, एक्स के हमन का करत हन, मान ला रखत हन, ठीक है। तो चलो घटाओ, 16 में जब 6 घटही तो कतका बचही आप मन मेर? 10। एती बर का हवय? 10। तो दोनों पक्ष का होगे? बरोबर, मतलब ये बायां पक्ष ह बराबर होगे दायां पक्ष के। अंग्रेजी में बोलबो तो लेफ्ट हैंड साइड ह इक्वल होगे राइट हैंड साइड के। तो संगवारी हो, जब एक्स के मान ला आप मन 16 रखेव, ओकर बावजूद दोनों पक्ष बरोबर हे, मतलब ये एक्स के जो हमर मेर मान आहे, का हवय? सही। तो 16 ही ह ऐसे संख्या हरे जेमा हमन 6 के कमी करबो तो का मिलत हे हमन ला? 10, ठीक है। तो संगवारी हो, ये आप मन के जो उदाहरण रहिस हे, येला हमन ह हल कर डरेन, ठीक है। तो संगवारी हो, यदि जो आप मन ला मैं समझाए के प्रयास करेंव, अगर आप मन के समझ में आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए में आप मन मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक जिंकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण ओमन प्राइवेट स्कूल म नइ पढ़ सके। तो संगवारी हो, आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से वो लइका ला निशुल्क रूप से शिक्षा के प्राप्ति होही। तो संगवारी हो, आपसे विनम्र निवेदन है कि मोर ये वीडियो ला वो लइका तक अउ ओकर माता पिता तक पहुँचाए म आप मन ह मोर सहयोग करव। ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।